आज ज्याला हा व्हिडिओ मिळाला तो खूप भाग्यवान आहे आज जो कोणी हा व्हिडिओ ऐकत असेल त्यांना स्वतः स्वामी समर्थांनी निवडले आहे कारण त्यांना सर्व दुःखांपासून मुक्ती मिळावी जर तुम्ही देखील त्यांच्यापैकी एक असाल तर आज तुमची सर्व दुःखे संपणार आहेत आपल्याला स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यांचा एक छोटासा मंत्र आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत हा मंत्र खूप छोटा आहे पण या मंत्राने तुमचे सर्वात मोठे दुःखही क्षणात संपेल जर एखाद्या व्यक्तीने तुमचे काही वाईट केले असेल तर ते देखील या मंत्राने कायमचे नष्ट होईल हा मंत्र शत्रूचा नाश करणारे तसेच संपत्तीला चुंबकाप्रमाणे खेचून घेणारे आहे हा मंत्र आज तुम्ही जितके जास्त ऐकाल तितके फायदे तुम्हाला मिळतील आज तुम्हाला स्वामींचा एकशे आठ वेळा जप करावा लागेल परंतु जर तुम्हाला असे वाटत असेल की काही कारणास्तव तुम्ही जप करू शकत नसाल तर आज फक्त तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकायचा आहे या गोष्टीची फक्त विशेष काळजी घ्या स्वामी भक्तानो या मंत्राचा जप करा त्याचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळेल चला तर मग या मंत्राचा जप सुरू करूया जय जय स्वामी समर्थाय नम श्री स्वामी समर्थाय नम जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः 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 श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय समर्था समर्था स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्रीस्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्रीस्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्रीस्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्रीस्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय समर्था समर्था स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः जय जय स्वामी समर्थाय नमः